सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीबीएसई 10वीं के परीक्षा रद्द करे के बड़गर फैसला लेलक हे। 12वीं के परीक्षा के तारीख टाल देवल गेल हे। जगह जगह पर मनावल गेल डॉक्टर भीमराव अंबेडकर के 130वीं जयंती। कोरोना के रफ्तार आउ तेज हो रहा है। अपन देश में 24 घंटा के अंदर 1.85 लाख कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन। अपन बिहार में भी हालत बहुत ठीक न है। बिहार में भी 24 घंटा में 4,786 कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन है। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी और उत्तर प्रदेश के विपक्षी नेता सपा के अखिलेश यादव कोरोना पॉजिटिव हो गए है। तिहाड़ जेल में स्टाफ समेत 78 गो कैदी कोरोना पॉजिटिव हो गए है। तिहाड़ में 2 गो कैदी के मौत कोरोना से हो चुकल है। रेलवे 4000 कोरोना कोच तैयार करके एकदम से फिट रखले है, बाकी अबले कोई कोच के मांग न कैल का है। मुंबई, हावड़ा, कोलकाता, दिल्ली, बीकानेर, चेन्नई से प्रवासी बिहारी मजदूर बिहार पहुंच रहलन है। एकरा में ढेरे मजदूर कोरोना पॉजिटिव पावल जा रहलन है। कांग्रेस INC TV digital channel शुरू कैलक है, जकर प्रसारण 24 अप्रैल से होयत। बिहार में पंचायत चुनाव के घोषणा कभियो कैल जा सके है। ई बेर बिहार में पंचायत चुनाव M2 model EVM से करल जायत। उत्तर प्रदेश के झांसी में एगो उम्मीदवार पुरुष मतदाता सभे के बीच दारू के बोतल बांट रहा है। इतने में गांव के मेहरारू सभे उम्मीदवार और ओकर आदमी पर जूता चप्पल से हमला कर दिलक। एगो कुरियर कंपनी जे मुजफ्फरपुर जिला के अहियापुर थाना में हल, ओकर कार्यालय से 14 लाख रुपया के लूट हो गेलक। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ द्वितीय शुरू कैलन शाही कामकाज। एवर गिवन जहाज जौन स्वेज नहर में 6 दिन तक फंसल हल, ओकरा पर मिस्र ठोकलक जुर्माना और जहाज के भी कैद कैले है। तहरीक ए लवैक संगठन पर पाकिस्तान लगौलक पाबंदी। पूर्वी यूक्रेन भी रूस कैलक हथियार के प्रदर्शन। बिहार बनौतक नेपाल में 2 गो नया विद्युत ट्रांसमिशन लाइन। श्रीलंका IS और अलकायदा समेत 11 गो आतंकी संगठन पर बैन लगा दिलक। गया मिर्जा गालिब कॉलेज के प्रोफेसर डॉक्टर जियाउर रहमान फोकरी के भेटायत असम राज्य के यशपाल साहित्य सम्मान 2021। गया जिला के वजीरगंज के महुगाई, परैया के बगाही, बोधगया के बतसपुर, कोच के अहियापुर में आग लगे से ढेरे संपत्ति के नुकसान हो गलक। गया में 24 घंटा में कोरोना मरीज 528 गो भेटैलन। 2 गो कोरोना मरीज के मौत भी हो गए। गया के डीएम के आदेश पर 12 चट्टी में छापामारी कैल गेल, जकरा में बड़गर मात्रा में दारू जब्त कैल गेल। गया कॉलेज गया के प्रांगण में स्थापित कैल गेल डॉक्टर भीमराव अंबेडकर के मूर्ति। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल खेलल गए मैच में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु सनराइजर हैदराबाद के 6 रन से हरा दिलक। वनडे रैंकिंग में अब कोहली न पाकिस्तान के ओपनर बल्लेबाज बाबर नंबर 1। भारतीय हॉकी टीम आखिरी अभ्यास मैच में अर्जेंटीना के 4-2 से हरौलक और टोक्यो ओलंपिक के उल्टी गिनती शुरू हो गए। अब टोक्यो ओलंपिक होने में 100 दिन बाकी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में पछिया हवा चल रहा है और एक चपेट से यहाँ मध्य और दक्षिण बिहार में गर्मी कहर बरपा सका है। गया के तापमान कल 42 डिग्री रिकॉर्ड कर गए। गर्मी से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। जौन उम्र 45 से ऊपरे है तब कोरोना वैक्सीन जरूर लगाथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।